नाज़रीन, ख्वाब टीवी न्यूज़ में ख़बरनि जे सिलसिले खे अॻिते वधाईंदे तव्हांखे सक्कड़ मां इजाज़ ॿुड़ी ख़बर ॾींदा हलूं। सक्कड़ शहर तोड़े आसपास जे इलाइक़नि में वधंदड़ बदअमनी, चोरियुनि फुरनि ख़िलाफ़ सियासी समाज ऐं शहरियुनि ख़िलाफ़ जस्कम तहलके जे अॻवानीअ में मसूद शाह, खैर मोहम्मद लाखो, आफ्ताब अहमद चांडियो, आलम कीरियो, कुर्बान बंब ऐं ॿियनि जी अॻवानीअ में चांडिया पेट्रोल पंप खां रैली कढी नेशनल प्रेस क्लब आॾो एहतिजाजी मुज़ाहिरो करे पुलिस ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई वई। अॻवाननि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त सक्कड़ तहलके में का राति ख़ाली न आहे जो घरनि मां चोरियूं न थियनि। ॾींहं जो सरेआम कारोबारी मर्कज़ तां सरेआम फ़ौरू रोक रक़म मोबाइल फ़ोनूं फुर करे जवाबदार आसानी सां फ़रार थी वञनि था, पर पुलिस जी कुझु करण लाइ तयारु न आहे। सक्कड़ जा शहरी रातूं जाॻिरण गुज़ारण ते मजबूर आहिनि। हिननि IG सिंध, DIG शहीद बिंद्राबाद, SSP DG सईद बिंद्राबाद खां मुतालबो कयो आहे त सक्कड़ मां बदअमनी ख़तमु कराए वञे ऐं फुर थियल शहरियुनि जूं मोटरसाइकिलूं तोड़े नक़द रक़म वापसि कराई वञे, न त ॿिए सूरत में एहतिजाज जो दाइरो वधाए वेंदो। वधीक ख़बरनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो ख्वाब न्यूज़।